शर्म नाम की चीज ए नहीं रह रही लोगां कै, हैं? घर नै बणा राखे ये बाथरूम, इनमें कोनी गड़ लें। बेशरम हो रे जमा ए। बेशरम तो घर के भी हो रहे हैं, हैं? क्यां तै हो गए? कित्ते चीज धर ल्यूं, कित्ते लको ल्यूं, या बू छोड़ दिए कोनी। अगर बालक खाया करे ये, तू न्यू बता दे, ये लको लको खाण लाग रही तीसरे दिन। ये बहुआं गेल चट्ठा खातर तू रोज। अच्छा, बहू बालक सै, हैं? मैं बूढ़ी ढांड हो रही हूँ। के बात है, खाण पीण की कोई उम्र कोनी होती। बूढ़ी तो वो बहू होगी अर तू बालक होगी। फिर उनकै आग लाग रही है, हैं? फिर आग लाग रही है। देख ले उनकी तरफदारी करे। मेरा तो जी करे खाण नै, मैं तो सदा ए खाया करदी दुकानां की चीज है। इब यो चटोरापण छोड़ दे, छोरां का ढूंढ बसाणा है। क्यों? भतेरी रह ली चटोरी। तू मर गया, यो घर और किसे का हो गया? छोरे और किसे के हैं? मेरे हैं, दाब तळै राखूंगी, न्यू चीज खाऊंगी। किसे की कोनी है या लुगाई। पहले तो बालकां का मुंह म्ह तै काढ काढ खाई जाती है, अर माँ बाप अपणे मुंह म्ह तै काढ के बालकां नै खुआया करे। पर यार लुगाई की इतनी उल्टी रीत चली है, ढांगा छोरे पाले हैं। तो फिर के हो गया? के पड़ोसियां पै मंगाया करदी, तू ल्याया करदा बालकां खातर चीज, उनकी गेल्यां मैं खा लेंदी। अरे इब आदत पड़गी। बड्डे स्याणे आली तो बात ए कोन्या तेरे धोरै। ये करवा ले कितने तागा तुणिया, ये छोड़ दे। ये बहू जाके अपणा घर नै के बतावैगी, अक मेरी सासू इतनी चटोरी है। चटोरी है? चीजें खाऊं। बेइज्जती करवा, सहज बोल ले। मेरी बात सुन ले, चटोरी तो वो होया करे हैं, दाणे बेच दे, कपास बेच दे, घी बेच दे, दूध बेच दे, माणस नै स्याब कोन दे, सब किमे खा जे, हैं? एक बताऊं, जै इब आ जा ओ रेहड़ी आला, अर तेरे धोरै रपिये ना हो ना, तू बस भर के ल्यावैगी गेहूं का वो कटोरा अर गद गेरैगी। फिर दुकान पे तो कोन जांदी दाणे लेके, बारणै आगे किसनै दिखे है? ना। हैं? बारणै आगे सब आँख मीच रहे सैं। ना, फिर बेचण वाली चीज बेचण नै फिरै, मैं भी ना ल्यूं और भी ना लें, न्यू ए बेचेंगी। जा ली, इब देख, ये बहुआं के भी कोई आणे स्याणे होंगे, अरे वह भी पालने हैं, न्यू कहा करे, मूल तै प्यारा ब्याज होया करे। हाथ जुड़वा ली। पाल लेंगे, बहुत स्याणी है, बहुत स्याणी है। मेरे तेरी माँ नै पाले थे, मेरे पै कोन किसे की औलाद पड़दी। सुन गया, अपन ठेका कोन ठहरे के किसे का? तू किसे की ना हो। आपां तो होए नहीं होवां बस। आपां तो चीज खाण के बणाए आं, चीज खावां, चीज ल्याके दे पहले। यहाँ गेर दे चूल्हे में, उरारे में आग बाळ दूंगा। फिर इसनै तो गेर दे, दुकान आले कोनी पड़ते, दुकान में बहुत धरे। खा ले, मन्नै तो आवै शर्म, अर तन्नै आंदी कोनी। क्यों शर्म ना के बता, फीम मंगाऊं सूं के दारू मंगाऊं सूं के बता, सुल्फा मंगाऊं तेरे पै? चीज खाण की बणी है माणस। तेरे तो, तेरे चर्चे सैं सारे मोहल्ले में। आज वा इतनी चटोरी है, वा इतनी चटोरी है। कौन मेरी सौकण मुक्का हुआ है, मेरे मुंह पै ल्या। तेरा, तू जा जाके कहवै, एक तो आ तेरी भतेरी भाभी, भाभी न्यू खावै, न्यू खावै, मन्नै कहवै थी एक दिन, बोली, आए, जो देवर जमाई संधार राख्या, माँ, ए मामा नै के संधार राख्या, उसनै मैं संधार राखी हूँ। जा चाह की घूंट बणा ल्या, फिर जांगा नहीं, इन्हें जोड़ पर ना पैसे लेगी, जी ल्या दूंगा। ना, पहली ल्या के दे, मास्या प्या ना पाणी प्या के तो तू 1 घंटा में आवैगा, मारैगा बात माणसां गेल। ले वैसे पाणी प्या के ल्याऊंगा, लुटा के ल्याऊंगा, थोड़ी देर गर्मी कोनी है। अच्छा, इतना में, मेरा तो जमा ए मुंह में पाणी आ रहा, मैं तो न्यू इब्बे खा ले। मैं भी न्यू चाहूं, इब्बे चा पी लूं फिर जा। गुलाम कोनी तेरा। मेरी बात सुन ले, चाय बना दूंगी, पी के ना पहली दुकान पर जाके फिर मास्यां ले जी। जा पहले चा लिया जा। तार पै तै तार के कोनी ल्यावै, जड़ै पड़े सैं ना गाभे उड़ै पड़े रहंगे। न्यू देखी जांगे, आपे ही कर लेगी। के कर लेगी? अर क्यों तार के धर दिए? ए, उसे सिल्ले पड़े सैं। ए बेबे, सिल्ले कोनी, सिल्ले तो ये बूंद लाग जा ना, जिद हो जा, इब तो सूख जांगे। अर हन बरसात का पाणी लाग्या पाछै ये बांस आण लाग जा। मैं कहूँ, ये तह करके धर दूं अर पाछै प्रेस मार दूंगी, टेम लागेगा तो। सही है। के बात, किस तरह उदास सी बैठी है? ये उदास की तो देखे जा। माँ नुआ चटोरी है के? नुई चटोरी? के बात, के कर दिया इसा? के कर दिया के बैरण? दराज में है ना नमकीन के पैकेट धरे थे, काढ के ना खागी सारी। सारी खागी के, छोड़ी कोनी के? छोड़ू है, छोड़ डर तो मैं तन्ने क्यों कहूँ और? बावली, मैं तो मंगवाऊँ ए कोन डरदी, मेरा किम्मे ना छोड़्या करदी। अर इब तो तू आई आई सै, 2 महीने होए तन्नै आई नै, शर्म आवै तेरे तै। अर कुछ दिन हो जाएंगे ना तन्नै आड़ै रहंदी नै, जिद देखिए चटोरी तो किसी की सै या। इस तै भी घणी चटोरी है। ले, या तो कदे तो चूरमा बणा के खाओगी, कदे खांड भे के खाओगी, अर कदे हलवा बणा के खाओगी, अर फिर छेड़दी हांडी जावै, दस्त लाग जा फिर। हाय, पेट तो उसका खुद का सै, हिसाब सर का नहीं खा ले। अर आपां क्यों ना नाटां खाण नै? हिसाब का तो बेबे जिद खाया करै है, जिद हिसाब का खाण का बेरा हो, वो तो बेहिसाबा खाया करै। अरे ये तो के है बेबे, शाम नै सोंदणी है ना, दुकान पै तै जाके खुरमे ल्या के धरैगी, अर गुदड़े तलै दाब की सो जा है, सारी रात कुर्रक कुर्रक खाई जा है। हैं? हाँ, उसके गुदड़े संभालिए कोई, सबेरे सबेरे जाके नरी पॉलिथीन पावै सै गुदड़्यां कै तलै। हाँ है, वो बाहर का भी इतना खावै, अर घर नै भी सारा दिन लागी रहै, रोटी तै न्यू बेरा कितनी खा है वा, नरा तो चून बेणा पड़ै है उन्नै। बेबे, उसनै बेरा ए कोनी खाणा पीण का, वो तो उसनै तो बस खाण नै मिलणा चाहिए। आग अड़ंगा सब किमे धक्का है उसका। भुक्खड़ तो देखे थे पर इसतै तलै तलै, या तो जमा ए उनकी बुआ होण हो री सै। इब्बे देखे कड़ै सै, देखे तू आगै आगै, इसी है या तो। और भी सब किमे देखणा पड़ेगा के? और बावली, कदे बार त्योहार नै खीर खार बणा ल्या नै, अक भाई सारा कुणबा खा लेगा, तो सब तै पहली आपे खा घाल के खाओगी, और रात नै उठ के नै पहली डोंगा भर के छोड़ लेगी, अक सबेरे कदे बचै ना मेरे खातर खाण नै। आए। आप खातर तो एकली बणा बणा खाई ही जावै है, मौका देख्या करै सारे घर तै बाहर ना गई, जिद बणा के खाया करै या। या तो खा लेगी, अर तू इन्नै झेल क्यूकर रही है इतनी? मेरे तो न्यू ना समझ में आ रही। बेरा है बेबे, आपे दुआवांगे दुआई जाणी। तन्नै के करणा, तन्नै तो न्यू ए बताणी सै, मेरै इब या दिक्कत हो रही सै, इब पेट दुखै, इब काळजा दुखै, इब दस्त लागे। तो काळजा और ठाई हांडी जाओ। काळजा भी उसका ही दुखैगा, इतना सूड़ी जा है। अरे उसका तो के दुखै है, दुखै तो इब यो म्हारा सै, डॉक्टर के पीसे लागैं तो म्हारे लागैं, उसका के जावै सै? तो शरीर तो उसका ही खराब होवै सै, इतना खावै पीवै, झोटा बरगी हो रही है, बता। इसका खराब हो ना, ये तो दाऊ दानी मस्तानी सै। मन्नै तो बेरा चिंता ना करै तू। मन्नै तो बेरा ए कोनी था कि इसी इसी सासू भी मिल्या करै, मैं तो आऊं ए कोनी यार। किसे के घर ना पैर पड़ी है के आऊं ए कोनी यार, आणा तो पड़ै है रे। बताओ कड़ै जा र तू, किसी बोली बोली बात करै है। भैंसां नै खुआ ले, उन्हां नै तो कह दे के भैंसां नै खाण का कोनी बेरा, भूख का कोनी बेरा, इतना मैं छिक ली मैं। उन्नै भी बेरा हो सै, आपके हिसाब का चर के नै आराम तै बैठ जा है, ठीक है। और इसनै ना बेरा, आधी रात नै न्यू कह देगी ना, माँ या चीज खा ले, तो भी उठ के खा लेगी या। फिर ना पूछा कर, क्यों घर का भी नाश करण लाग रही सै, खुआ खुआ के नै इसनै, इसनै तो क्यां का बेरा सै ए कोनी। बूझण की जरूरत ए कोनी, आपे कर ले सै या, और तेरी बूझ करेगी। अक तू मेरे ती के खुआओगी, के प्याओगी? तू पहलां न्यू बता, वो कल गाल क्यों देवै थी? गाल क्यों देवै थी? उसनै वो ल्या राखी थी पैकेट में खुरमे, और वो उड़ै धरे थे, और वो मन्नै काढ़ के ना धर दिए, मखा या हांडण दे टोंदी, जिद गाल देंदी हांडै थी। तू भी नरे गाल सुण के काम करै, ना काढ्या कर उसकी चीज। ए के करूं, डॉक्टर का दवाई दुआ के ल्याए थे, और डॉक्टर नै बताए थे परहेज, न्यू बोले कि इसका थोड़ा हिसाब किताब तो दियो भाई, खाणा पीणा, थोड़ी चीज तो नाट्या था। मेरी तो सारी नमकीन खा ए गई। या नमकीन ना रोवै सै, इब्बे के सै बावली, इब्बे तो तू देखिए के के खाओगी अर के के छोड़ेगी। नलक्यां के बेरा नी के आग लागी, ना काल आए ना आज आए। हैं, लतड़े धोणे थे, धो लेंदी, फिर घणे हो जाएंगे मैं। माए। हाँ। मेरी भाभी नै समझा ले, सारा काम तेरी बोड़िया उसा पे करवाई जा है, शर्म तो आंदी कोनी। बता, नई नई वा न्यू आई है, आंदी सारा काम का बोझ उस पर टेक दोगे के? फिर उसके के मुंह में जबान कोनी भाई, मन्नै कह राख्या, जिठाणी है जी, जिठाणी की जगह है, तू कह द्या करै, बेबे सारा एकली पे काम कोनी बणै। माँ, वा शर्मांदी कोनी कहंदी, वा बेचारी बड़्यां की इज्जत करै है, अर वा उस इज्जत का फायदा ठाण लाग रही है। शर्म होया करै, शर्म की जगह है। जो न्यू कहा करै, करदा गेला करै, पाप पुण्य तै नी डरै। देख ले भैया किस तरह का व्यवहार करै है, उस ये कह दे उसनै। अर बात तो तेरे लिए भी सही है, चल मैं भी कह दूंगी। ना माँ, तेरा कहेड़ा माड़ा ठीक रहेगा, उसका आंदी स्यामी बोलना ठीक कोनी। खामखा फिर मेरी भाभी इसी है, किते गाम में और कह आओगी किसे नै, फिर पूरा गाम राम में बात चल लेंगी, बोले आंदी वा तो सिर पर चढ़ गई, जिठाणी का स्यामी बोलै है। बेरा या मीची आँख्यां आली देख कर राजी कोई नी इसनै। असली चुगलखोर ला ली माँ। चुगलखोर है, जाणू हूँ मैं इसनै। फिर इब या न्यू सोचै है, जणू पहली मैं करया करदी सारा काम, जणू इब या करेगी सारा। अरे न्यू तो हिसाब ला ले, या नई नई इस पर सारा क्यों बनन लग गया? या ए तो बात सै माँ, इस बात नै तो कोनी समझदी। समझदी, मैं समझा दूंगी, मैं कह दूंगी, बे घणे खसिये पाड़न की कोई जरूरत कोनी है, छोटी है तेरे तै, प्यार तै करवा ले जो करवाणा है, अर नी कोनी करै। तन्नै कितने दिन कोनी काम करया था, दादी बणी बेड पे बैठी रहा करदी, मैं नी सोची किमे नी किमे नी, किसे लिए काम लागी थी या। मेरी भाभी नै के काम आया करदा माँ, गोबर गिरवाण भी मेरा भाई जाया करदा गेले। अर आज वा देख बडेरी बणी बैठी सै। अरे बडेरी के, इसके गेल तो वा हो रही है। राबड़ी न्यू कह मन्ने दांदा दिखा ले, ये आपकी जान में न्यू सोचे है, मेरे तै स्याणा कोई कोई नी। माँ, टेम टेम की बात होवे है। मेरी भाभी वे दिन याद कोन करदी, ये दिन इसमें भी आए थे। पड़ी रहण दे, भोंकण दे, मैं कोई थापूं इसने, अर मैं धमका दूंगी, घणी कहेगी जे। Our new कहूं बेटा, तू है ना, इब एक पेट तै दो पेट हो गए, तू कोई प्राइवेट नौकरी कर ले। माँ, प्राइवेट कंपनियां में धक्का खाणा पड़ेगा, अर आड़ै लोवै धोरै किते कंपनी भी कोनी, बाहर किते शहर में जाके रहणा पड़ेगा, उड़ै रेंट पर कमरा लेणा पड़ेगा, टेम पर रोटी टुक्का कोन पाओगा, बचेगा के? उड़ै तनखा मिलेगी सारी 15-16 हजार, 5-6 हजार रुपये बचेंगे। इस तै आच्छा आड़ै 2 किल्ले और लेके ठेके पे किसे के, आड़ै खेती का काम कर ल्यूंगा, कम तै कम घरां तो रह जाऊंगा, चिंता तो कोन रहेगी। बात तो तेरी भी स्याणी है, फिर न्यू सोचूं थी, बाहर जावै नै तो किमे दो आने कमा के ल्या, और फिर प्राइवेट में भाई तू न्यू कह बचदा है किमे। ना, ना, मैं तो न्यू सोचूं माँ, किते सरकारी नौकरी में बात बन गई ना तो वो कर ल्यूंगा, प्राइवेट का कोई धन कोनी होंदा। के बेरा कद अगले लात मार दे और खून पसीना एक कराओगे और तनखा देंगे भाई 15-16 हजार, बचा ल्यो अगला बचाणिया। अरे बेटा, इतने दिहाड़ियां तै पढ़ाया, इतने रपिये लाए, दुख पांदा जांदा, जाड्यां में जाड्डा मरदा, गर्मियां में गर्मी मरदा, इतने लंबर ले रह्या। अरे क्यां तै नी लांदे नौकरी, के सरकार में सिरे कोनी सा? कोनी, हैं? सरकार एक कह्या इसी आगी, कोनी किसे नै नौकरी दे। के बेरा भाई, कड़े तो सुणा म्हारा पटवारी लाग गया, म्हारा पुलिस में लाग गया, म्हारा फौज में लाग गया, हैं? मन्ने तो ताम इतने पढ़ाए, बेरा नी के कर्म फूटे हैं, अर मन्ने तो न्यू थी लाग के जाओगे। लाग के जावांगे माँ, ये तो न्यू ला ले पाछे से यो सीटी आला पेपर लिकड़या था, हाँ। इसमें 14-15 लाख बंद्यां नै पेपर देणा था, हाँ। उसमें तो देण पाए 7.5 लाख, आधे बालकां के फार्म ही कोन भरे गए बेचारां के। बता, हैं? ये पंगे करके छोड़ दे है, दुखी करके छोड़ दे, के कोन लागदा रे, हैं? फार्म भरे, के कोनी लागदा, कितने बदीन होए। बीरान के होए, भुंडी राड़ तै बीरान होए माँ। आज नलका आल्यां के के आग लाग रही, छोड़ रे बातां नै, हैं? जान का तो गातन पड़्या, बरणी को दुआऊंगी। अर उसनै उस्या नै न्यू कह दिया कर, वा बोली है, एक आधा दिन बहाना बना ले, कदे न्यू कह दे मेरा पेट दुखै है, कदे न्यू कह दे मेरा सिर दुखै है। या बात तो मैं समझाऊं। और रही बात नलक्यां की, नलक्यां में पाणी कित्ता हो था, डिग्गी में पाणी सै कोनी, किमे वा ड्रेन भरी चालै सै, अरे वो ड्रेन में तो पाणी काढण खातर वो नहर में गेरै हैं। हाँ रे, फिर तो मुश्किल होगी, समरसी में तो भाई कपड़े कोनी निकरदे। हैं? इन मैं न्यू कह्या करदी, इस बडणी नै तो जमा अकल कोनी, या तो न्यू खुला बरतेगी, खुला पाणी हो चाहे सरफ हो, घी हो, दूध हो, मेरा साला का न्यू तूड़ी सी फूक दे है। आज धमकाऊंगी, बता, इब लतड़े क्यां गेल धोवेगी? अर सारे मैल के पड़े हैं, नाट के मैल के पहरे जांदे। माँ, लत्ते धोणे की दिक्कत है उसनै, मेरी मानो तो एक राजगद्दी ल्या दो अर एसी आला कमरा में घाल दियो, उस पर बैठ के सारा घर पर राज कर लेगी, हुकूमत चलाई जाओगी। अर आप ही बैठे बैठे उसकी हुकूमत का पालन करी जावांगे। बात तो या ही हो रही है, सोचा तो या न्यू है, फिर मैं इसनै चौधरण बणन कोनी दूंगी, हैं? घणी चौधरण बना ली माँ तनै। अर आई थी ना उसे दिन आडे हाथी ले और ना, आज तो बाहर कोनी हो रही। कोई नी, तू कर ले, के काम करे था, मैं देखूं उसनै। ये बात दुआऊंगी, चाहे नहर पर जाओगी, चाहे जोहड़ पर जाओगी, दुआणा उस पे। दुआई। और छोटी नै मैं भेजूं कोनी गेल्या, इन्हें फिर पटेगा बेरा। मेरा तो यो ही काम रह गया बस, गोबर गेल तो गोबर होई रहूं, और घर नै भी खुद करके कोन खावण। क्यों बरड़ावै है? दो जोट्यां नै तू घर तै चाल के आई है, हैं? दो जोटे मन्नै न्यू ना लगाए ना, वो तेरी माँ नै हलवा बना के देण लागी, जिद लाग गया। तन्नै जरूरी था रसोई में पड़ना? वो अमित आली बहू के कर दी, उन्नै कह दिया, बना दिया। हाँ, उसनै मैं न्यू बताऊं, अक तेरी सासू चटोरी सै, इस खातर हलवा चाहिए सै। कै दिन लुकाओगी? आज ना दो दिन पाछे सारा भेद आ जा घर का, उन्नै जिब कोनी बेरा लागेगा। लागेगा जिद लाग जाएगा, मेरा मुंह तै मैं क्यों कहूँ, आपे नै बेरा पट जाएगा। एक बात बता, खाणा ए सै तो खुद भी बना के खा सकै सै, म्हारे गेटुओं में डंडा क्यों दिया करे है? खाण पीण की चीज बनाण में जी लिकड़ जा सै तेरा? खाण की चीज बनाण में जी ना लिकड़ै, यो गोबर गेर के जी लिकड़ेगा। काम करूं मैं और भैंस में को लिकड़ गया कोई और। एकली कोनी करदी इस घर में काम तू, दो ट्राली तो तूड़ी की तरवा ली मन्नै। इब आई तू 1 घंटा पाछे। फिर उसनै छोटणा में भी लगा लियो रे, वो के काम आओगा? तू भेज दे रे, तेरे मुंह गुड़ की डली आ रही थी। ना, मैं बुराई ले लूं सबकी। हैं? सासू नै भी मैं कह दूं, हैं, और दुरानी नै भी मैं कह दूं, उस देवर नै भी मैं कह दूं। तू ना लिए बुराई, ठीक है, तू अच्छी रह, तन्नै तो इलेक्शन लड़ना है, सरपंच बनेगी गाम की तू तो। मन्ने क्यां नै सरपंच बनना है, घर नै पार पड़ लेण देंगे, वाए बहुत सै मेरी तो। ये गोबर नै टाइम पे ठा लिया कर। ठाण में पड़े पड़े हम भूंड लिकड़े जां इनमें। और काम भी के रह गया मेरा, गोबर गेरण की बणी सूं मैं तो, और गोबर गेरण खातर आ रही हूँ तेरे घर में। फिर तू के चाहवै इब? मैं न्यू चाहूँ हूँ, इसा अफसर का काम है ना, सबका बाटा आणा चाहिए, मेरा एकली का कोई सिम ना रहा। अच्छा, इसका मतलब इब तू न्यू चाहवै है, गोबर मैं गेरूं, तू बेड पे महारानी बैठी बैठी आराम करे। मैं न्यू ना चाहूँ, मैं घेर में काम करण खातर आऊँ तो घर आला मन्ने बण्या पाणा चाहिए, थोड़ा बहुत तो उनका भी हक है। थारी माँ का तो खाणा ही पूरा कोनी होवे, अर वा उसने बेचारी ने 2 महीने होए यहाँ आई ने, काम का आउट कोनी उसने, थोड़ा बहुत थारी माँ भी बता सके है, अक बेटी भी यो काम कर ले। तू बता लिया कर नै, माँ नै दोष देण लाग रही। मैं तो तेरे के दिक्कत सै बताण में? घणा ए बताऊं मैं तो। फिर? फिर के? थारी माँ का कोई हक कोनी के? वा बैठी बैठी अड़ गिटण नै, इब मेरे खातर यो बणा दे, इब यो बणा दे, सारा दिन सांस कोनी आण दे हमने। फिर इब घरां रहवै तो माँ अपणे घरां खावैगी, पड़ोसियां खाण जागी के? कितना के? इतना इतना खाया करें के? पाछा डॉक्टर कै ठा के ले जाओ उसने। अरे माँ के पेट में कीड़े हो रहे हैं, ज्यादा घणी भूख लाग है। तो कढवाओ कीड़े, ना तो हम ही लिकड़ जावांगे झुंड में तै। दिखा तो ली तीन चार बै, कोनी आराम हुंदा। जीभ चटोरी है, कंट्रोल ना राखदी खाण पीण पे। पर मेरी माँ अर म्हारा घर, खावैगी, तेरे के प्रॉब्लम, न्यू बता दे तू बस मन्ने। तो खावेगी ना तो अपना बना के खा लेगी, मैं ना बना के दूं। तन्ने ही बनाना पड़ेगा और तन्ने ही खुआना पड़ेगा। के बात है? या कौन सी बात होई? अक मैं बना के दूं, घेर का भी मैं करूं और घर आला भी काम मैं करूं, सारा मेरा फांसी अड़ जी। रखे मेरी सासू की और कौन करण आवैगा? वा इब नई नई सै, बढ़िया सिखावैगी, उन्हें लखण सिर लगावैगी, जिबे तो करेगी वा काम है। मन्ने ना बेरा, के तो मैं घेर का करूंगी, के घर का करूंगी। ठीक सै, इस बात का फैसला थम ही करो। ना सारा बेरा लाग जाएगा। ये देख, दो कोणी कोनी उठे, दिन में तारे दिखे इतने, साइट होए काम कर लिया कर। समझ में आई बात है? डंगर खोल लिया गाल मत है। टेम देख ले, के टेम हो रहा है। और चाट मिला दे, धारा ही ले आऊं बाल्टी ठा के मैं। माणस है ना, लुगाई की बात सुण्या करे हैं, और थम सुन के ना उल्टा मेरे ते कहण लाग जाओ, एक दिन भी मेरे में कोनी आवे। इब मैं 35 मिनट होगी, मैं सुणदे तेरी बकबकिया, और फेर उनको सुणदी कोनी, हैं? कितनी सुणूं तेरी? ठीक है, मैं कहूँ ही कोनी थमने। खोर खाली करूं मैं, ले डांगरां नै खोल के ना, और चाट मिला के धार काढणी है। बेरा ना किसा माणस है। माणस तो ठीक सूं, थोड़ा दिखण में फर्क हो रहा बस। भाई के ले दे ही नहीं पड़ रही। बाबू जाणा तो पड़ेगा, मेरी बुआ तो है भोली, ना मेरा फूफा नै ज्ञान इतना। अरे, मेरा जाण का के फायदा सै? तेरी बुआ अर तेरा फूफा तो भोला सै, वो तेरी बुआ का जेठ तो भोला कोनी नै। वो किसे की चालण दे जब नै। गया तो भाई बदले खातर भी था, जिद म्हारी मानी थी उसने, आंगा करवा दिया। इसे बात की तो टेंशन सै, ठीक है, पक्का सुकून नहीं ला ली उसने मेरी बुआ जेठ ने। करया करया पाउल जुआ हुआ, कितनी निर्भाग बहू है बढ़नी, हैं? मेरी बुआ नै आपकी सासू कोनी समझदी वा। सासू? अरे उन तो तेरा फूफा देख के अच्छा कोन लागा, सुसरे नै सुसरा समझदी ना। किसका जिक्र है? ओ खजानी आला छोरा का बहू का जिक्र सै। देख। सीधा ना सुनवा, क्या जिक्र कर रहे हो? वो बात तो कोई है। तेरी बेबे का, तेरे जीजा का तो जीना हराम कर रखा उसने। खजानी आपके छोटले छोरे सुरेश का रिश्ता करा है। वो किधर उसका तो टाबर देखण जाणा होगा, जिद मन्ने बुलावै सै, अर इस दौर फोन आया होगा। देखण तो तू बढ़नी नै भी गया था, जद भी बुलाया था तेरा बाबू, फिर उस बरगी रांद ना काटे यो। उस बात का मेरा बाबू के दोष है, माँ बता। दोष क्या था कोनी भाई, देखण जा रहा था जद ढंग ढाल देख के नाट जांदा। आ ढंग ढाल देख के नाट गया था वो। पर वा खजानी का जेठ नै सुथरी लागी, मूर्त बरगी बहू सै बोल्या, उनके कुणबे के संस्कार तो कोन देखे। इब खजानी नै न्यू कहिए, बे चाहे तो जेठ की मान ले, चाहे भाई की मान ले, ठीक सै, तेरी जान ना दुखी करा न्यू कह। एक बात ये तो बक्कल लाग रही उसका, जिबे तो मेरा बाबू नै बुलावै है। अरे भाई, तेरी माँ नै कौन समझावै? ना तो भाई घर कुणबे नै दूर कर सकदी, अर ना रिश्तेदारां नै। घर आले की मर हो दिया करे, उसकी ना माने तो मर गया, अर उसकी ना माने तो मर गया। जांच मानो, इसी ना मानो कि आपकी जान संकट में आ जा। ले चलो, बाळक सुथरे थे, ठीक सै, इब न्यू बेरा था के? सुथरी की तो माँ है, गुण तो कोई नहीं, सारा का रहणा गंदा कर रख्या है, मुंह आई बोलता है, एक सुथरी है, सुथरी देख ली। और वो भाई, वो जिसी आगी वा भुगतनी पड़ेगी। फिर न्यूए कहूँ बेटा, मेरी माँ न्यूए बगाई जागी बाबू। हैं? वो करिए, घी की कहती मेरी बुआ, 5 किलो घी तोल राख्या उसका, वो ले जाइए। ठीक है। घी भी ले जाना। हाँ। तो भाई जाणा ए पड़ेगा, ना मानो सारे कहण लगे। एक भैंस भी बतावै थी पड़ोस में, न्यू कहवै थी भाई सुथरी भैंस है, अर बेचै पड़ोसी उनके। ओ भाई, के करांगे? अरे जावै किसे काम, हरीश तू आप कदे घी ले जिए, कदे भैंस, जा लेण दे, हैं? दोनों तीनों काम सध जाएंगे। हाँ, सर, बार बार भाड़ा लावांगे। अरे वो बार बार भाड़ा लावण अपणा के खड़ी भाई, इन में तै एक आधी बिक जाएगी, ले आवांगे। मैं को ठीक पीसे उठा हो सै बाबू, के आंट सै बता, सुथरा दूध की भैंस बतावै। ले भाई, इस छोरे का यो लोभ कसूता रहे है, हैं? सच्चा बाबू। लोभ है, बस जाएगा। सुथरा डांगर 2.5-3 लाख रुपया तै घाट कोनी आंदा आज के दिन, ठीक है। अरे तो एक बात बता, तो 2.5-3 लाख तै घाट ना आंदा सुथरा डांगर है, तो उसमें किमे कमी तो होगी? इतनी भी कमी कोनी, उनकी बहू नै कमी आ रही है। सामण आला कोई नहीं। गोबर में बास आवै अगली नै, जी बेचे गोड में। चलो भाई, देख आऊंगा, ले ना मानै तै, ठीक है, देखी जाएगी। और मेरी बात सुन, आंदे अनगढ़ का होगा? हांसी हो के आऊंगा। हांसी हो के आऊंगा ना, न्यू ज्ञान करिए, पेड़े ले आइए, हांसी की पेड़ी जमा ए बढ़िया, बहुत दिन हो गए खाए। ले भाई, इसके चट्टे ल्या दियो पहली। ले दी बाबू, कोई बात कोनी। ले, बढ़िया, फिर क्या हो गया? रोज जावे। भाई, भाई उसकी तो जीभ चटोरी हो रही है, गैल गैल तारीफ कर देगी, और थारा ना बसेगा, इसकी पार पड़ गई है, समझ गया? खाण पीण तै माणस कोनी उजड़्या करै है, सुन गया? और भूखे मरांगे। लिमिट होया करे, न्यू कह्या करे, बालक होए ना, मुंह बंद होया, ब्याह होया, पाबंद होया। तो ले दी बाबू, 1 किलो पेड़ा खाते इतनी सुणा दी। हलवाई की दुकान से ले आइए। ते मारा दे, मारे काढ दूंगा खोवा, दो खड़ का दूध करके इकट्ठा। आड़ै काढ देगा, मतलब नहीं खावेंगे। ओड़ै ले, एडे तो मतलब कोई लूंगी, कई दिन खाऊंगी बेटा। हाँ, बालकां नै ना खाण दिए, ये बालक खा लेंगे ना, इनका हड्डा पड़ेगा, को दिन कमा लेंगे, या खा लेगी। के भूखी सोवै है, के भूखी रहवै है। दूध पीण लाग रही बाबू। मेरी माँ का तो बालकां बरगा मन हो रहा है, इसकी बात दूसरी बात, हाँ। पीवे ना कचड़। हाँ, तेरी माँ नै तो खाड़ में लंगोट घुमाणा है भाई, या तो बणेगी पहलवान, अर वो बहुआं नै किमे काम कोनी, उन्नै खाट पे बैठे रहणा, उन्नै खाणा के जरूरी है। बाबू, ये बात तो न्यू चलती रहेंगी, वापस जाके लकड़। अरे तो किमे तेरी माँ भाड़ा भट्टा ल्या के देगी, जिद्दे तो जांगा। अरे, ओके ना, हरी से। हाँ, माँ। जा, पेटी में धरे हैं ऊपर एक सूट के तले। ले आऊं, ले। हजार एक बतेरे होंगे। अब 500 रुपये बतेरे, 1000 का के बनेगा? वो जामू है जी, बीड़ी पक्की नहीं, कदे भूल जा। हाँ। मैं तेरी बेबे भी बांधेगी मिठाई, क्यों? उड़ै बात पक्की होगी ना, अगली मिठाई देंगी, तेरी बेबे भी सोण सामण की देगी। ले भाई। अगले का बालक देख के समझ में आवे ना आवे, वा चीज तो पाछे, पहले इसके पेड़े बांध देवा। तो सूण तो सुथरे होणे चाहिए, इब नहीं जे पक्की फेर हो जाएगी। सूण सारे सुथरे होंगे, जब तेरे तो बच गए तो। और मैं कहूँ, आंदे झोला मन्ने पकड़ाया कर, तू बालकां ना पकड़ाया कर, कदे आड़े बैठक में धर जा, कदे दरवाजा में धर जा है, ये खा जा है फिर। लुगाई, संभल ले, इतने पेदनी के पां मत करे, इतने छेछर करण की उम्र ना रह रही तेरी। छेछर के कर दी? करण लाग रही रे। खाण पीण की बात है, छेछर कोनी होते। छोटे टाबरां का हाथां का ही भूंडा लागूंगा। अरे अपनी जीभ का ने डाट ले या, चटनी रोटी खा लिया कर। यो भाई रो यो ले, कदे पहले तो कोनी खाया, इसका मतलब तू तो बहुआं तै छोरा तै डरण लाग्या, मैं कोन डरदी, मैं तो न्यू खाऊंगी। तू? हाँ। रुक जा, तेरे लक्षण देखे गए ना, ये बहू तने आप डरा देंगी। एक न्यू लागी रहेगी, कदे न कदे हारी थकी बोल लेगी तने। फिर बेरा लागेगा तने। ल्या रे, ल्या दे रिश्ता वाला भाड़ा भाई, ल्या। चले जा फिर। हाँ, इब बोली, इब आवाज आई रे, नीचे रेंज को रहंदी यार म्हारे घरां। के कहो था? अच्छा, कै तारीख नै सै तेरा बर्थडे? 27 नै। आ जावांगे भाई। कड़ै बाहर देगा के पार्टी पुर्टी के घरां ए? घरां ए करेगा प्रोग्राम? यार, घरां तो कोई पीण पाण कोन देगा, फिर घर के की शर्म हो जाएगी, बाहर ही कर लेंदा यार। ठीक सै भाई, देखिए कदे फिर तेला बाबू पाछली ढाल है, कदे न्यू कहवै भाई आड़ै दारू दोरू ना पीओ, छड़ दम ना तैरी म्हारे। यार थोड़ी थोड़ी कोनी, पीण लाग गे पाछे कोनी बेरा लागदा, थोड़ी पीवांगे, घणी पीवांगे, फिर तो बोतल की बोतल लेते हैं। ठीक सै, आ जाऊंगा मैं। ठीक। खड़ा आ जाएंगे, इस महाभारत ने तो मेट ले घर काली ने। के हो गया? किस तरह आंगली पकड़ रही है तू? देख, चल तो दवाई दुई लिया किमे, अर ना मन्ने भी ले चल डॉक्टर के। आंगली जल गई, हलवा बनाऊं थी तेरी माँ खातर। तन्ने हलवा बनाना जरूरी था? भाभी पे बनवा ले रे। लुगाई, मन्ने तेरे तै कई बार कह राखी है, काम करया कम करया कर अर बहाने ज्यादा। हाँ, सही सै, बहाने कत्ती चलेंगे। है, काम तो करना ही पड़ेगा घर में, मैं भी बहू सूं। अर वा भी बहू ए सै। हाँ, वा भी बहू ए सै, वा तो चाहवे ए न्यू थी, कद इस घर में दूसरी बहू आवे और सारा काम उस पर थोप दूं, खुद महारानी बन के इस घर पर राज करूं। तन्ने वो उसका मकसद कर दिया। इसा तो किम्मे ना है, काम तो वा भी करे, वा कौन सा ठाली बैठी रहे है। सारा रोला तो तेरी माँ करवा रही सै। वा माँ के रोला करवा रही है यार? तो खाण पीण पे रोला सै, वा अगर वा जे इतनी चटोरी ना बने ना, तो कोना मेरा हाथ जले। आराम तै बैठूं और मैं भी काम कुम करके नै, उसने तो नू दिखी ना अगर आराम तै बैठ गई, और उसने उसके चट्ठे याद आए नी, कदे हलवा ल्या, कदे बेटी चूरमा ल्या, कदे बेटी यू खीर बना ल्या, कदे बाहर तै मंगवा दे, कदे बर्गर मंगवा दे। मैं तो नू को सारा दिन परेशान करके रखे है। अच्छा, तू न्यू कहना चाहवे कि मेरी माँ कुछ खावे ना है? अरे न्यू थोड़ी कहूँ हूँ मैं, तम भी उल्टी लेके क्यों पड़न लाग रहे हो? कंडा सर का खाया करे, उसका पेट सै, कुआ कोनी वो। तो सबकी डाइट अलग अलग होया करे, कोई ज्यादा इतनी भी डाइट ना होया करे। मेरी माँ के पाछे ना लाग्या कर स्याणी तू, ठीक है? खाण दे और पीण दे, ये बुढ़ापा में नहीं खाओगी तो और के छड़े में जाए पाछे खाओगी? जब मेडिकल का मुंह दिखावेगी ना, जब म्हारे तै ना कहियो, जब लागेंगे वो नू गड्डी की गड्डी। तो रुपये देण आले उसके बेटे बैठे हैं, तू या टेंशन ना ले यार, तेरे रुपये के कोन खांदी, अगली की पिलसण आवे, उस पिलसण का लेके ही खावा है। हाँ, बहू तो याड़े बुरी बनी जैसे, किमे कह ले तो मरगी और किमे ना कहवे तो उसने मरना सही। स्याणी, देख, किमे खाई पी जागी ना तो हाड गोडे चाल ही जाएंगे। इतना ना खाया करे, अर खाट में लोट जा जमाए। खाई पी जा, मन्ने भी बेरा खाया पिया तो करे इंसान, पर इतना भी नहीं ढूसा करे। अगर और उसका मुंह कान लखाए जावे। तो खाट में कड़े लोट रही है, अच्छी सुथरी ढाल चालण लाग रही है। ये अपने पड़ोस में देख ले, ताई बतेरी, खाणा पीणा जमा छोड़ गई और जमा खाट पर लोटी रहे है। सांझ तड़का बिगड़न लाग रहा उसका, के बेरा कद टैदनी सी हो जा। वो तो भगवान का हाथ में सै, इंसान का हाथ में कुछ कोनी होंदा। एक बात बता, अगर पेट में किमे अन्न का दाना नहीं जाओगा। एक आधा जाया करे, न्यू कोनी हो कि टंकी एकदम हो चले वे। लुगाई, फिर वो बात दुहरान लाग रही तू बेमतलब में। मेरी माँ की शुरू तै खाण की आदत सै। ठीक सै, ल्या के दे दिया कर, अर बना के भी दे दिया करो। तो मेरे बस का ना सै। ले की दानिया हम रहे रहे, और बना की तू क्यां तै कोन देवे? और के हमने धोकण खातर ले आए? हाँ, क्या अगर टेम पे काम नहीं करोगे, बना की नहीं दोगे रोटी टुका, तो फायदा क्या होता थारा ल्याण का? अच्छा, थारा टाइम पर रोटी कोनी बनती? थम तो पड़ोसियां के जाओ जीमण, है ना? वो नूंदा देवा थारा तो रोज का। मैं न्यू कोन कहंदा पड़ोसियां के जीम के आवां हां। ठीक सै, एक मेरी माँ का खाणा पर ना रोया कर, कदे न कदे मेरी माँ का खाणा तमने ले बैठेगा यो, हर टेम का रोणा। बैठा रे, और कितना का बैठा? इसा क्या कर दिया, माणस मार दिए के? माणस ए मार दिए। माणस मारण में कसर भी कोन छोड़ राखी तेरी माँ ने। माणस मर जा कम तै कम उसका तेरा में तो ये आराम तै बैठ तो जावां, दाल रोटी तो खा लेवां ढंग की। और वो तो ये वो भी नसीब कोनी हमने तो। मेरा दिमाग खराब मत ना करे। दिमाग तो मेरा खराब हो रहा सै। मैं छोड़ के जाण हो रही हूँ तमने सारया ने। खाइयो फिर चट्ठे, फिर तेरी माँ ने अच्छे अच्छे भावेंगे, बना बना के खावेगी जब वा। हाँ, ये काम आओ है, छोड़ के तो चली जाओगी, घर तो बसाया कोन जावे। एक बात बताऊं, घर बसाणा और आंधी में दीवा लगाणा, दोनों चीज बराबर हो है। घर बसाण की बात करया कर, ना कि घर उजाड़न की। बेमतलब की बात करण लाग रही है अड़े। अच्छा, घर उजाड़न की बात भी मैं ही करूँ सूं, बसवाण वाले बणो, ठीक सै। उजड़वाण तो तेरी माँ लाग रही सै। अरे, इब तो तमने काम देख्या ही कोन सै। पहली देख रे, जिद हम छोटे छोटे थे, म्हारा पूरा कुणबा कट्ठा रहा करदा, घर में 30-30 आदमी होया करदे, उनका रोटी टुक्का करना पड़या करदा, अर एकली मेरी माँ करया करदी। अर आज अड़े पांच जण्या खातर रोटी टुक्का बनाण में इनके आंसू आवे हैं बाहर। वो सूट दिया ही कैसे ने? ए, किसे सूट बावली? घर का काम तै कोन सांस आंदा ने। सांस कोनी आंदा? और के? तो घर का तो मन्ने काम कर दिया। यो काम कोनी बेबे, काम और भी है, घेर का भी काम रहवे है, और वो माला, उसका तो सुलटदा ही कोनी किसे टाइम भी। तो मन्ने ले चल्या कर गेली कर उसमें घेर में, मैं भी करवा दूंगी गेली लाग कने। तू रहण दे, घर का ही कर लिया कर, वो ही बहुत सै। घर का कर लेगी तो मन्ने घणा एहसास आ जाएगा। हाँ, मन्ने फंसवा के चली जाया कर एकली इस घर में, 70 चीज मांगा, पाछे तो मैं कित्ते देऊं? ए सारी बार मन्ने ना भुगती है, इब किमे थोड़े बहुत रंग तू भी देख ले इसके। मन्ने ना देखने, तू है बतेरी देखण आली, मन्ने ना दिखाओ इसे, मैं तो पागल हो लूंगी। बेरा नी तू क्यूकर भुगत रही है उसने। बेबे, या बात भी तेरी सही है, या सब तै ना उठदी, या मेरी हद की छाती है जो इसने इतने दिन भुगत रही हूँ मैं। चुप हो जा माँ की। अच्छा, नाप नूप दे आई थी के दाऊ? बेबे, दे के आवांगे, टाइम लगेगा तो। दोनों दादस बनी आड़े बैठी सै। ले माँ। बैठ जा माँ। जा माँ, काम के बुलाई थी, मैं तो आपे आई हूँ। अर न्यू कहूँ थी। हाँ। हलवा बनाया था उकड़ै है। कौन सी ने खाया? माँ, मन्ने तो खाया कोनी। ए बेटी, तन्ने खाया है क्या? हैं? मुँह दिखा। खाया है जब हंसी आ तन्ने। कोनी खाया माँ, हंसी तो मैं ए हूँ। मैं तो न्यू कहूँ माँ, तू थोड़ा खाया कर। ये तामे मन्ने ना समझाओ, मैं तामने समझाऊं। बेटी, तामे मीठा ना खाया करो, थारे शुगर हो जाएगी। क्यों, नई नई उम्र है, बीमारी जदे लाग जा। हाँ माँ, फिर तो शुगर तेरा भी पाओगे, तू भी तो न्यारा मीठा खावे। मेरा के है, बुढ़े हाडे मरना ए तो है, खा पी के मर जाऊंगी। तेरी इब्बे मरण की उम्र थोड़ी होई है, इब्बे तो तन्ने पोती पोतियां का मुंह देखना सै। ए, वो तो मैं देख लूंगी, तामे के सोचो, इब 1-2 साल में मरूंगी, न्यू तो 20 साल और कोनी मरती। ना माँ, 20 साल कोनी, 30 साल और रहोगी थम तो। इब थारी उम्र के होई सै? ठीक है? मंजू स्याणी है तेरे ते तो। और माँ। 10 साल की उम्र बता दी मेरी, हैं? सही सै माँ, इन्हें ना दर्द सहण की आदत है, मन्ने कोनी। इसका मतलब मेरे बोल तेरा दर्द करे हैं? ना माँ, कौन कहवै सै? के बोली है उषा? ए माँ, हाँ, मत ना कुछ नहीं। हाँ। मैं तो मजाक करूँ हूँ। मैं न्यू कहूँ बेटी, बुढ़िया ने जितना खुआ दे, प्या दे, उस बरगा तो पुण्य कोनी होंदा। सुरग में जगह मिलेगी मेरी बेटियां ने, फिर हाँ। बुढ़ी होया पाछे ता। सही है, आगे सुरग मिलेगा, आड़े नरक मिल रहा अपन। हाय, इस मंदिर वर्गा घर ने, हैं? ये देवता वर्गे आदमी, इसने तो नरक कहो सो। ना माँ, कौन कहवै सै? मैं भी न्यू ये तो पागल सै। ए माँ, मैं न्यू कहूँ थी, देवता का इतना इतना फल चढ़्या करे, कदे चूरमा बना दिया, कदे खीर बना दी, कदे हलवा। अरे माँ, खावै भी के सै, तू ही उल्टी बात करण लाग रही। आए बेटी, न्यू कहूँ, बुढ़िया की सेवा कर दे ना, उतनी ए थोड़ी हो। हाँ माँ, सही कह सै। हाँ। सेवा पानी करे ना, उतना और थोड़ा हो है। मंजू माँ ने मेरी बहुत सेवा करी, पहले बहुत करी, इब या तेरे गेले या भी डिसड़ गी। आ देख, पहले बात याद आगी, लागी बार दाबण। और माँ, हाँ। और माँ, थाम किमे जमाए पतले पतले हो रहे सो। पतले के हो, इब सारा कुछ मन्ने कह के कराना पड़े। पहली तो तेरी एक की भड़क थी, थारी दोनों की हो रही थी। माँ, कह के करवा लिया करो ना थामी। हाँ। खान पीन में थोड़ा ध्यान दे लियो। देखिए, पहले किसी बॉडी होया करती, तो थामी जमाए कमजोर हो गई। भजन है ना, किसी ने सच्चा बना, ए मेरा हरी ना बीमारी, बहुआं की मरज ना म्हारी। है माँ, म्हारी के मरज हो थी? ये तो हमने तो मेरे इसी मरज, कोई भी काम हंस के करो तुम। माँ, ना, हमने तो रोणा ही कोनी आता। हैं? रोणा ही कोनी आता मन्ने तो। इस नाम का तो बेरा कोनी मन्ने। और किम्मे चीज खा लूं, तामे सांस मारे जाओ। मैं न्यू कहूं बेटी, तामे पिया करो लस्सी। ए माँ, मैं तो न्यू कहूँ सूं, म्हारे पर तू बनवाया ना करे, खुद बनावे और खुद खा ले, म्हारी नजर ए कोनी लागे। है, देख ले, शिक्षा देख ले मंजू, शिक्षा देख ले। तू किसी बात करण लाग रही है माँ का गेली, डर जा क्यों ना? ना, ना, धोक मारूंगी। ए माँ, फिर नजर कोनी लागेगी? नजर कोनी लागेगी? क्यों लागेगी नजर? ढंग तै सीधी नीत बना के दिया करो मन्ने। नीत तो सीधी रहे माँ, फिर के करां? हाँ, दिन तक मारे। फिर माँ बनावे सामान थोड़ा तो माँ कल्ली खा जावे। ए मेरा मरिया पता तारा है, फिर खा लिया करियो। हाँ, माँ, मैं न्यू कहूँ थी, माँ, 5 किलो घी तो मेरी बुआ खातर ले गया मेरा बाबू, और वो टिंडी का घी है, टोपिया भरा धरा वो तपा लियो, नहीं शाम ने तो हमने मुश्किल हो जाएगी। ए, वो मेरा काम सै, तू सिखाओगी मन्ने, इब तपा लूंगी, पर सांझ ने लूखी रोटी कोनी खाऊं, घी गेला खाऊं। हाँ माँ, थमने घी सेध गया था, इब के ज्ञान सै, सै राम। इसकी बात सुन ले, दूध में गेर के घणा पी गई थी, हैं? थोड़े दस्त लागे, इब मैं ठीक सूं, न्यू कोनी मरूं मैं सैली। ना, ना, डॉक्टर न्यू कहो था ना, घणा घी प्यावड़ा अच्छा कोनी ना जी। ए, मैं डॉक्टरां की मानदी ना, घर क्यां की मानदी, मैं तो मेरा मन की मानूंगी, जितना भावैगा उतना खाऊंगी। तामे चिंता ना करया करो। चिंता कोनी करदे माँ, चिंता तो नू रहे, तू बीमार पड़ेगी, फिर वो घी खराब होगा, उन्हें कौन खाओगा? अच्छा, ठीक है, इसकी बात उसने तू खा ली, तू के सोचा है? ना माँ, मेरे पे इतना के खाया जा, तेरा बरगी खुराक ना है म्हारी। नू सोचा माँ, म्हारी सासू कोई दिन म्हारे धोरै और बैठी रहो, तो हमने भी काम बताने ने, अक बेटी भी यो कर ले, अच्छा बुरा बताओगी, तो माँ दूसरा कोई ना हो बताने, हमने जरूरत सै थारी। तेरी जबान है ना, तेरे मुंह का साथ कोई नहीं दे रही है, तेरा फेस किमे और ए कहवै है, भीतरला तो तेरा न्यू कहवै है, सासू भी थोड़ी सी रहंद कर दे, फिर सारा म्हारा ही है। ना, ना माँ, इसी कोई बात कोनी। ये जमाना ए कहवै है, तामे तो के कहोगी, कौन देख के राजी है सासुआं ने? पर मेरा तो राज सै बेबे, राज रहेगा। माँ, बैठो ना, काम कर लो, बहुत होली बात है। तो माँ, थोड़ी देर भी नहीं बैठां के? क्यों? माँ, इब घेर का काम करके आई सूं, थोड़ी बहुत बार तो पंखे तले बैठ जाऊं मैं खाली। मैं न्यू कहूं, बहुआं ने कोई आराम नहीं करना चाहिए, काम करना चाहिए, घर में बरकत रहे। मैं बताऊं, माँ के कहवै? मस्त जोगी। सुहाण कोनी, बैठे सां, इब न्यू कह खाण का ल्या दो, पेट किमे मांगै सै, है ना माँ? असली बात ना बताती। हाँ माँ, खाण नै चाहिए हो तो बता दिया करो, थाम किसकी दाब मानो? नहीं बोलण लागी। माँ, वो तो थाम ए देखो ही, घणी बोलै, थोड़ी बोलै सै। तो भी मीठी बिजली है, खड़ी हो चल। हे माँ, मैं तो इब बैठी सूं। ए माँ, उस हलवा में बादाम गेरा करां, वो खत्म हो रही सै। कोई नहीं, मंगा लूंगी तेरे दूसरे पे। ए, उरा आ, तेरे तै मन्नै काम सै। के फुसर फुसर करोगी बे? किम्मे कोनी माँ। ले, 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 एक जगह ना बैठा करो, एक जगह बैठी और मेरा जिक्रा करे। न्यू खावै है, न्यू खावै है। बस ताऊ लक्खी घरां आ गया। और बाबू ने रुपये क्या कही थी? हाँ, 7000। राम राम भाई। राम राम। सुना। क्या हाल है? ठीक सै भाई, तू सुना। के बड़ा ढीला हो रहा है? अब थोड़ी तबीयत सी डाउन हो रही है, कई दिन हो गए, मौसम की वजह से खांसी, खर्रा, जुकाम बस। अच्छा। और सुना, हाँ। अरे मैं ताऊ धोरै जाऊँ, ताऊ है घरां? घर नै था भाई, बता। ताऊ घरां ही है? हाँ, के काम था? काम तो के था, वो उधार हो रही भाई, वो भगवान आया था, रुपये दे देंदे। कै रुपये हो रहे हैं? 7348 रुपये हो रहे भाई। अच्छा रे। भाई म्हारे देख, इतनी लंबी चौड़ी उधार ना करया कर। ठीक है, दो चार दिन दूधिया हिसाब करेगा दूध का। और फिर पूछाऊंगा भाई, तेरे घरां जाने की कोई जरूरत ना है। भाई, लंबी चौड़ी उधार की बात या है, 5 दिन की उधार है मेरे या तो, या कड़ै घणी साल दो साल की है। भाई, मैं न्यू कोनी कहंदा, साल दो साल वाली बात कोन्या, इतनी मोटी कलम ना करया कर भाई। और फिर एक बात बता, हफ्ता का नाम ले दे यार, सामान ले जाए या फिर, और एक बात बताऊं भाई। के के सामान जा रहा, किसने के मंगवाया हमारे? सामान के के जा रहा है? हाँ। देख, म्हारी दुकान में मरमुंडे, बिस्कुट, भुजिया, कुरकुरे, ठंडा और भाई सेल, पतीसे, पेठा। अरे, ये तो सारी फालतू की चीज है, काम की तो एक भी कोन जा रही। ये तो जा रही है। और भाई साहब, एक बात बताऊं, आधा आधा किलो जा है और रोज कम तै कम भी सात आठ चक्कर काटै ताई, सामान ले जा है। मेरी माँ? ना, मेरी माँ। और तेरी माँ का जिक्र करूँ सूं मैं। ओहो भाई, माँ तो घर का टिब्बा ठावैगी हरीश तो। वो तो बेरा कोनी भाई, टिब्बा ठावैगी ना ठावै। भाई, देख, पड़ोसी आदमी हाँ। अरे एक बात बताऊं तन्नै मैं। एक तेरा हिसाब कर दूं हूँ। आगे एंड बैंड चीज ना दिए भाई म्हारा। कोई आओ, मेरी माँ से म्हारा बाप, वो कोई आओ देख। भाई, इसा काम तो ना हो, क्योंकि दुकान थारा सारा चाल रही म्हारी तो। भाई, तेरी दुकान का चक्कर में म्हारा क्यों घर बिकवावै है? भाई, वो तम देखो, इब तम सामान लेणा होगे, तो हम तो सामान देवांगे भाई। भाई, मैं कहूँ उस बात पर गौर कर ले भाई, तेरे तै हाथ जोड़ू हूँ। आगे फालतू चीज ना दिए, म्हारे घर तै कोई आओ, घर मन्नै संभालना पड़ रहा है यार। भाई, तन्नै संभालना पड़ रहा है, तो घरां तू ए देखेगा। मैं तो किते ले, नून, मिर्च, हल्दी, जीरा, साबुन, तेल, सर्फ ले गए हैं घर के। ये तो आज तक ही कोन गए हैं। आज तक भाई खत्म देख ले, किते भी नून, मिर्च, हल्दी या किमे और किते भी कोन गया है। ये सारी भाई चटपटी चीज, हाँ। भाई, तेरे पीसे थोड़े डट के दूंगा मैं, ये बस है कोनी, आगे म्हारी उधार ना करिए। भाई, फिर दिन तो बता, 5 दिन पाछे, 4 दिन पाछे। महीना का लगेगा भाई। अरे गुग्गा, महीना का लगेगा? हाँ, जरूर लगेगा भाई। और आगे इसी चीज दे दी भाई, मैं देख जिम्मेवार भी नहीं हूँ, देख उधार मर जाएगी तेरी, या देख लिए, पहले भाई बता दूँ तन्नै। ठीक सै भाई, आगे टाल के देंगे, लेकिन ई वाले पुचा दिए। पुचा दूंगा। और मैं न्यू कहूँ था, के करा, के था तो रहा वो, हाँ, थारा खोला बिकाऊ है के? मन्नै आप जरूरत रह जा सै। अच्छा, कितने रुपए ले तू वैसे? तेरे समझ तै बाहर की बात सही है। न्यू बता, वो तेरा बाबू की टांग टूटी हुई, किसी ने तोड़ दी, किते पिट के आया, तू मोटरसाइकिल पर पड़ गया। अरे, नहावै था, तिसल गया और टुकड़ी सिलवा दी भाई। जमा तिसल नहीं है, कदी पांटे ते रिपटा है। पड़ोस में जिक्रा कर रहे थे यार, बोले उस मानसो बाबू की सी नजर सै। भाई, बूढ़ा नै समझा के रख्या करो, इस उम्र में अच्छे कोनी ये लक्षण। ओ भाई, मेरा बाबू इसा कोनी, और दूसरी बाई वाली बात कर दी ना, तो पिटाएगा। अरे वा ताई डिम्पी कोनी, हिसार आली, वा कह थी, मैं किमे न्यारा कहूँ हूँ। भाई, उसकी बात अब तू कड़ै आ गया, और चुगलखोर सै, वा कल तेरा नाम ले देगी, फिर तू भी इसा ए लिकड़ जाएगा, हैं? और एक बात तो, दूसरे की बात में नहीं आना चाहिए। सै तो बढ़िया भाई, वा हूँ बेसरा भाई मानसू। बाकी कोई ना, मेरा काम तो भाई देखते थे, काना में घालण का था, ध्यान रख यार बूढ़ा का, ठीक है? ठीक सै भाई। हाँ। और तू तेरा ध्यान रखा कर। ध्यान मेरा सही, तेरा हिसाब दूंगा कर। ठीक है। और आगे यो फालतू का सामान म्हारे घर नहीं आना चाहिए, बात नोट भाई कर। मैं कोई न्यू कोनी, मैं पार्सल आला नै तेरे घर दे के जाऊँ हूँ, खुद आवे लेण, घर नै काबू कर ले, मैं टाल के दूंगा देण की, अर दुकान पै आओगे तो सामान मिलेगा भाई, मैं किसे नाट कोन सकदा सामान खातर। एक काम कर, तू दे सामान, कै रुपया की उधार कर सके। देखा है तन्नै। कोई नहीं, म्हारे भी खोला ही दूध सै, थारा सामान खोल ले जाऊंगा। पाणी भी थोड़ा ही छोड़्या आज तो। नू नहीं, थोड़ी देर और छोड़ दे, काम चाल जाता हूँ। के गया नहीं माँ के? ठीक तो है ना वा? कड़े ठीक सै, माँ तो एक दो दिन खातर एडमिट कर ली। एडमिट कर ली? के बात है? बात के होती, के बेरा के उल्टा सीधा खाया है, भीतर में जहर हो गया। वो तो बेरा ही था, जहर तो बनना ही सै, पहले तो थमने सुनी कोनी। के ज्ञान सै माँ के? किम्मे ज्ञान कोनी भाभी, एडमिट कर ली माँ तो। एडमिट कर ली? किमे बताया भी होगा डॉक्टरां ने? खाणा पीणा तै भीतर में जहर हो गया, और के बताओ था? इसे बात की मारी रोया करदी मैं पहले, इब्बे कंट्रोल कर ल्यो, ना तो बात बिगड़न में वार कोन लगावै फिर। लुगाई, क्यों जळा पर निमक छिड़कण लाग रही है तू? इब क्यों बोलै सै? इब बोली किमे सारा कोनी। मानू हूँ, सारा कोनी, लेकिन सारा में घणा जहर इसने खुआया है। दुख तो मन्ने भी आवे सै, इसतै मैं नाट्या करदी, ये कुरकुरे, ये तली हुई चीज ना ल्या के दिया कर, मेरी तो सुनी कोनी। इब करवाओ ना एडमिट, दवाओ दवाई, अर इब देखिए लाख, 1.5 लाख, नू नी बेरा कितने पै को पाणी फिरेगा। लुगाई, बात रुपया की कोनी, माँ की सै, बस माँ बच जा। या तो बात मैं कहूँ सूं, जब पहले ही मान लेंदे, इब रुपये भी बचे रे, अर माँ भी ना एडमिट होवे, फिर तमने क्यों माननी सै? खाओ इब धक्के। तो इब क्यों झगड़ो हो तमी? आगली टेंशन कोनी मिटदी, इन बातां तै कोई समाधान सै के? अर तमी आगे तै ध्यान राखियो। के ध्यान रखना है? तुमने। तो भाभी, मन्ने के बेरा था या घटना घट जाएगी? बेरा कोन था, हमने भी ना बेरा था इस बात का तो। हम इस तै अच्छी तो घर नै बना बना के दे दे, घर नै भी बना दिया, उस तै पेटा तो ना भरया उनका। मन्ने तो बेरा था, बूढ़ा माणस पै इतनी खुराक थोड़ा उठा करे। ये बात कहा करदे ना, जिद उसने गलत लाग्या करदी, अक मन्ने कुण सा देख की, बहू खुआई प्याई राजी कोनी ना। ओ सुसन नी, छो तो इनका भी उठा करदा, अगर बणांदी हाणा रोवै सै, नू नी बेरा का मुंह से खातर कह्या करदी। ये तो नू सोच्या करदे, म्हारी माँ ना कलेश करे सै, म्हारी भी किमे लागे है, हमने भी अच्छी घणी ए लागे सै, हम नू ना चाहो थे अक खाट सेवै। तो भाभी, कह तो दी गलती होगी मेरे पे, इब थारे दोनों आगे पैर पकड़ ल्यूं? म्हारे ना पकड़े, उन डॉक्टर आगे पकड़ ले, ठीक करके भेज देंगे उन्हें घर ने। और समझा दिए उन्हें, कदे फिर ठूसैं उड़ै। समझा दूंगा, इब जांदी उसका सर पर चढ़ जाऊं के, पहली वा बीमार सै। पर तू उन्ने छोड़ के क्यों आ गया इब? रोटी लेके जागा शाम ने, रोटी कौन लेके जागा? इब तो भाई सै उड़ै। ठीक सै, थारे भाई की, और तू घर ना खा जिए, कदे उसकी उड़ै फेर लेकर जावे, वो एक तै खावेगी उड़ै वा। हाँ, बीमार आदमी इतना खा लेगा के? इब तो वो ना खांदा, उसके भीतर में किमे जांदा तो कोनी, कड़ै खावै थी तै। उसका भरोसा कोनी, वो उठ के भी खाण लाग जाएगी। बेचारी। छोड़ इन बातां ना तो। उल्टी पे उल्टी गेरण लाग रही है, नू ये भी खाण पर रोण लाग रही सै तू। जिसा करेगी ना, ऐसा भुगतेगी। छो तो हमने भी। ए डट जा, इब तो वा खाट में पड़ी सै, बीमार है, अस्पताल में सै, इब नहीं जांदा उसका पाणी का गिलास भी भीतर में। मैं भी चालूं के? मेरी बात सुन, रोटी बना ले, हाँ, और अस्पताल में लेके चालांगे, आप ही चालांगे माँ का तो। ना, तम घर आए रहियो। म्हारा जी ना डटदा, हम चालांगे। डॉक्टर नाट रह्या सै, नु कह पेशेंट के धोरे घणे जणे ना आओ। हाँ, तो फिर के बात है, सासू तो म्हारी भी है, एक बार हमने भी मिलवा दो। तो एक दो दिन की बात सै, इतना हम रह लेंगे उड़ै, आए पाछे फेट लियो। सही है, बहू ने तो कितो ना काढो घर तै बाहर। ठीक सै, आ जा। किमे सब्जी सब्जी ले आंदा फिर, रोटियां गेल के लेके जागा? वे घिया पड़ी तो है, डॉक्टर ने हरी सब्जी खाणी बताई सै। हम तो बना देवांगे घिया, फिर माँ तै पूछ के आया के वा घिया खा लेगी के कोन खावे? माँ आली ना चाले, डॉक्टर की चालेगी। डॉक्टर कहेंगे ना, वो चीज खुआणा पियाणा है, ऊपर को की किमे भी चीज ना दे दियो माँ ने। वा डॉक्टर की मानेगी सबने। क्यों कोन मानेगी? बूढ़ा चपड़ा के सारे काम हो जाया करें। इब जांदी अगली का सर पर चढ़ जाएगी, जोर जोर तै बोलांगे तो वा खा लेगी के? कोई बात कोनी, बनावां सां, दाल बना देंगे, दाल ठीक रहेगी माँ खातर है। ठीक सै, दाल बना दियो और किमे दलिया बना दियो, और हल्का ठीक सै। हल्का खाना खा ले। मेडिकल में तै आया है, नहा ले यार, ये कपड़े बदल जिए। और आजा, आप ही बनावां सां इतना, नहा ले इतना। लत्ते काढ़ के ले आऊं हूँ मैं। देख्या, पूरे 50,000 ने चाट गया डॉक्टर, ये बांधी बैठी पट्टा तू। इब आगे गलती ना करिए माँ, समझ में आई? बता के काढ़या तने कुरकुरे चिप्स खा के? बस ये 1500 रुपये तो ना, 1500 रुपये तो उसी मानसू ने के लिए मैगी, मैगी के लख रखे थे, थोड़ी खा ले रे माँ। ओ भाई, मेरा क्या 1500 की खा गया? मैगी ना रोवा, बता पीपे के, पीपे की के खा गई। हाय माँ। खाने में क्यों रोण लाग रहे? ए बेटी। माँ ठीक होगी, बस ये है देख। अपना खातर है। वो घी खा लेंदी ना, तो किमे कोन बिगड़ता। इसने खाई बाजार की तली चीज, कदे पकौड़े, कदे समोसे, कदे किम्मे, कदे किम्मे। अरे, सब हलवाई तो इसे सै कोनी। अक सब किमे देसी में बणावै सै, कोई किसे रिफाइंड में बणावै सै, कोई किसे तेल में बणावै सै। शहर का इतना तळ्योड़ा खाणा अच्छा कोनी होंदा, इतना चटोरा भी नहीं होणा चाहिए इंसान नै, अपणी देही भी देखणी चाहिए। माणस नै न्यू कोनी, चलो बच गई, अर आगे ना खाइए, उलाणे देण लाग रहा है। उलाणे ठीक देण लाग रहा सै, इतनी बुरे लागा सै कहंद्या में। तने कदे कुरकुरे, चिप्स, अरे ये खाण की चीज सै के? डॉक्टर भी बंद करवाओ इनने। बाबू। इतने लिफाफे काढे मेरी माँ का बेड में तै मन्ने खाली, चोपसी के, अरे स्नेक लाइट के। बळदी में पूळे फेंकण आळा, इब तो ना बता, आगे घणी कहण लाग रहा। ये बळदी पूळे लाग गए हैं, जान बचा दी तेरी इन टिंगरां ने, ना तने बेरा लाग जांदा तेरी जळती में पूळे फेंके के। पूळा तो जळती फेंक्या ए कोनी, पूळा फेंके उड़ै चाणी में ले जाके। भला हो मेरे बेटा, मेरी जान बचा ली, तू तो मारण में राजी था। माँ, हाँ, बेटे तेरे खातर कमावैं हैं अर लगाए जांगे, तेरी जान बचाए जांगे। डट जाओ ना बाबू, तम तो जमाए गेल पड़ लिए, जितकी माँ आई सै ना सारे गेल पड़ रहे हैं। माँ, इब आगे तम ध्यान रखिए थोड़ा खाण पीण का। ए बेटी, जिसा देओगे ना, मैं तो उसा खा लूंगी। दूध दलिया खाऊंगी, मैं तो खांदी ही नहीं कुछ। हाँ, खाण तै कोनी हटांदे, फिर हिसाब सिर का खाया करें। सही कहो बेटी, मेरे तो सबर ए कोन था, यो भी खा ल्यूं, यो भी खा ल्यूं। ये खाणा पीणा के बताया हम आप? के बताया है? लिवर भी डैमेज हो रहा है। हाँ? हैं? हरी दाल, हरी दाल और संभाल का खाणा बताया है। और तूने कहा था, बाबू, मेरी माँ ने समोसे और कचौरी खाणी है, मैं ल्याके दिए शहर में तै। हाँ, मार कर बाबू, मेरी माँ ने देख ले, मेरा बाबू के मजे ले है, माँ देख ले। अरे लिया अभी तो, आज तक खा लेगी। ना। खाओगे खा माँ? ले। ना भाई, मसां ए जान बची रे बेटा। ना खाओ माँ। मर गई ना तो बेटा, अटका माँ कोई नहीं। गे और भी आ रहा, तेरी बुढ़िया की कोथली आई थी माँ। नहीं, मुझे ना कोई खाना। ना माँ, कोनी खाणा। बढ़िया बढ़िया चीज बना। देसी घी में करवा रखा चौधरी के बरता है, हाँ। वो तो खा ले। देखा, ताने मारे हैं, ताने। हैं? के हो गया? एक बताऊं, रुपये का भी खो हुआ है और देही का खो। अरे देसी खाओ, देसी रहो। पहले ये घणा जहर पड़ा है अनाज दाणे में, वो हजम हो जाएगा भीतर में, वो थोड़ा कोनी, उससे तो 100 बीमारी फैले है। एक तो बोलो ना, मेरा खोपड़ा पाट्या जा है भाई, आराम करूंगी। बाबू, बस कर, घणी सुणा ली। हाँ, हूँ तो आराम से मेरे। हाँ। कहो तो ठीक सै बाबू, गलत ना कहंदा। बस मान ली, मन्ने थारी सारी मान ली, और मेरा भीतरला भी भर गया, डंग बड़ंग मैं कुछ नहीं खांदी। बाबू, मैं तो सिंपल रोटी उसी मानसू ने भी समझाई, पुराना छोरा ने, मेरी तो मानी कोनी उसने। हाँ। न्यू कहा, म्हारे घर में डंगे दे दिए नहीं है, तेरी थोबड़ी ने तोड़ के जांगा, न्यू कहा, काढ़ जूती मुंह में मारूंगा, न्यू कहा। बेटा। दुकान कर राखी सै। दुकान उनने क्यों कहांगे भाई, जब अपना सिक्का खोटा उड़ै जाके चढ़ेगा तो वो तो बेचेंगे यार। अफीम तो बेचते कोनी मैं। जा रे बाबू, अफीम ते ही भूंडा बता। अरे इस रे, हैं? ये लेण जाओगे तो कौन घरां देण आओगा? मैं मंगांदी ए कोनी, मैं खांदी ए कोनी बे। भाई, दूसरे ने तो जी धमकाओगे, जो अपना धमका लो ना, तेरी माँ ने धमका ले। करोड़ी बना दिए तने वो, ठीक है। मरवा दे सिर में, आप तो लाग रहा कहण नहीं, इन पर को आ दे। माँ, डट जा, इब इतना कोन बोलणा। इब तो मेडिकल में तो आके बैठे हैं। माँ, डॉक्टर ने न्यू कही थी, अक जमा ए नहीं बोलणा सै, आराम करवाओ इस पर, ठीक है? थम करो आराम, बोलो ना इतने। और उसकी गलती ना सै, आप किमे ल्यावांगे तो ये देगा ना, उसने तो अपनी दुकान चलानी, वो क्यों नाटेगा बता? अरे माड़ा मोटा दुकानदार ने भी सोचना चाहिए, एक्सपायरी डेट की चीज भी बेचे हैं दुकानदार। तो फिर देखा समझ में आई बात है? ओ भाई, लोकल लेंगे ना, 2 रुपये बचेंगे, वो बेचेंगे दुकान आले, पर खाणिए ने देखना चाहिए, तू के खाण लाग रहा है, तेरी सेहत पर क्या असर पड़ेगा इनका। बाबू, माड़ा जमाना आ गया, मिलावट खोरा की तो गिनती नहीं रही, बस इतने हो रहे, सब क्या है मिलावट, बता दे। अरे शुद्ध तो सही कोनी के मैं। देख के लिया करदा किमे। देख के। कहण ला रे, जवाब दे दे ना। माँ, मैं तो देख के लिया करदा सारा सौदा। अगर फिर देख, तेरा देख के लिए क्या तो कोनी। देख, यो टिंगर भी सै, एक यो बावड़ा सै, एक वो बावड़ा सै, तेरा गैल गैल उसने खुआया करदी। देख ले, बावड़न कोन दे, भाई घी दूध खाया करो और पहलवान रहा करो अपने। एक भी मौका नहीं छोड़ेगा माणस, कहण का मौका मिल गया। माँ ठीक है बाबू, देख लें तो इसकी आंत मुसी पड़ी है। ये तो जामणू ही नहीं हो, मन्ने जामणू हाँ, था। हाँ, क्या ना, दूध दही का खाणा रियो, सब हरियाणा खाओ तो कोनी पर। इसका पेट देख माँ, अड़ंगे खा खा के शिकारी कुत्ता वर्गा हो रहा है। भाई, या इनका समझ में कित आओगी, इनका समझ में आओगी जित इनने जान की जरूरत पड़ेगी। अरे, थारी उम्र में थे ना, जित बोरियां ने न्यू ठा ठा गेर दिया करते। अरे इब नाज के भर के दाम कट्टे, बोरी रही है कोन्या। तू बोरियां जिक्र करे रे बाबू, इस पर सिलेंडर को उठा ना। अरे कित उठा था, हैं? म्हारे टाइम में एक हाथ सिलेंडर ने ठा के बगा दिया करते। एक तरह बाबू। अरे भाई, देसी खाणा था, जित ना तो यो यूरिया पड़ा करता, बाबू के करेगा, खाद तो इतना गेरना पड़ा सै, ऊपर तो किते अड़ंगे की स्प्रे मारना पड़ा, खोदी करया करदे, मेहनत करया करदे खेती में। कहती, तेरा वर्गा एक अस्पताल में था, उसके भी ये भाषण सुणो थी। वो दूसरा बेड पे था, मैं दूसरा पे थी। मखा एक म्हारा हिस्सा है, घरां हिस्सा है, वो पड़्या मखा। एक बताऊं, ये तेरा गूगल भी कोनी बतावै ये चीज जो ठीक हो गया। बच रही है। तने कहा सुनी करके छुट्टी लिया है, तने बेरा है, टीबी हो रही थी उसके, तेरे और हो जा। हो रही उसके। और? ओ भाई, ये तो वह बीमारी आ रही है जो ना कदे हमने सुनी। और पहले के था भाई, ताप चढ़ गया, जुकाम हो गया, बस। कोई ये बीमारी थी ना, कोई ये टीबी थी ना, कोई कैंसर थी ना, किमे ना होया करती। तेरी माँ ने बूझ ले। कहो जुकर खाणा पीणा में घणा आ गया रे हरीश, जहर ए जहर आ गया सब क्या है ना। कोई बात कोनी माँ, इब थारा पूरा ध्यान रखांगे और थाम ठीक हो जाओगे। और मैं न्यू कहूं थी, अपने खेत में स्प्रे भी करके आनी, दो तीन दिन खेत में उड़ै रहे सो ना अस्पताल में, खेत का जमा नाश हो लिया सै। फूक दे स्प्रे ने। देख लिया। हमने जमा प्रण ले लिया, ठीक है, ऑर्गेनिक खेती करांगे। हाँ। ठीक, बिना खाद बीज की। काम ना चले, जमींदारी का काम सै, इतनी महंगाई के दौर में कितना चलावांगे? अपने एक आधा किल्ला बो लिया करो भाई, बाकी तो बोना पड़ेगा, ना तो फिर दो आने बचा नहीं, जमींदार पड़ेगा कि सारा सब किमे हो जाए बाबू। बान करवा के ठीक है। और अपना अपना पेट भरना ठीक कोनी। लिखागी ना। कई बारी को आओगा, ये पढ़ कोई नहीं रही, मैं लिख के दे दूं। दन छिपे पाछे कुछ नहीं खुआना माती। हाँ भाई, खाना भी दन छिपे ते पहले पहले देना। के खुआना बता दे, के के बनाना है तेरी माँ खातर? परहेज रे, दिन छिपे पाछे कोई खाना। वो मूंग मांग की दाल और चना की दाल और वो दियो, मिर्च माँ, दन छिपे पाछे खान पीन ते डॉक्टर भी नाटे हैं। हाँ माँ। ठीक है। हजम ना होवे। कोई ना, ध्यान रखेंगे तो उसका। के बेरा पहलड़ी लुगाई। अरे यार, कहीं समझ भाई, ये तुम भी समझ जाओ। देखो, ये चीज कुरकुरे हम किसी की खास को नहीं करते, किसी कमरे का तो नहीं निकालते, लेकिन ये सिद्ध है भाई, जब बेटा बालक बीमार हो जाए, डॉक्टर ले जाओ, तो जान के लिए भाई, कुरकुरे खा बंद करवाओ भाई। क्योंकि ये तली हुई चीज हो, ये सिद्ध है, लीवर में पैसा डाल रहे हैं। देसी सौदा खाया करो भाई, तड़के उठ के ताजा हवा में घूम के आया करो। हाँ, देखो, तला हुआ चीज, बाजार की चीजें तो आप दूर रहोगे तो अच्छा है, लेकिन कदे कदास खा लिया महीने दो महीने में, वह चीज नहीं सिद्ध थी, लेकिन आप डेली डेली खावा है ना, ये चीज सिद्ध है कि कितने कितना आदमी ने कमजोर करा है ये। आप दिखता कोनी, लेकिन बाद में कई बार बीमारी गंभीर रूप भी ले ले इस मामला में। बाकी थारी के राय है, वा कमेंट बॉक्स में लिख दियो, वीडियो ने ज्यादा से ज्यादा शेयर कर दो, चैनल ने सब्सक्राइब कर दो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय गौ माता की, हर हर महादेव।